धा। हाँ। मूं थने एक चुटकुलो हमळाऊं मस्त। हाँ, हमळा। हाँ, तो हाँ, बळजी। हाँ। एक तो शेर, भूंडो। हाँ। हमें भूंडो शेर हतो जको वणे मुंडे में दांत ने होंत परा पड़िया। हाँ। हमें दांत ने होंत पड़िया ने वणे नख पंजा हता जको वे परा खरिया। हाँ। हमें वणती शिकार बीजो तो कोई वे नी। वे नी। हमें वो ये भूखे मरे मरे ने बापड़ो थाके थाके वणे तो हाडका हाडका बारे निकलिया। हाँ। हमें शेर मन में होची रे, आपणे खावा ने कोई हाथी नी आयु। हाँ। तो आपे तो परा मरो, क्योंकि हमें बीजोड़ा जनावर रे धई ने जाए, तो वो तो भूंडो होतो ने बीजोड़ा तो मोटियार वे भाई, मोटियार री बराबरी भूंडा थोड़ी कर सके। हाँ। हमें शेर कियो रे, वण शेर रो हैंग हाथे परिवार हतो, हाँ। वण में थी परो टाळियो, हाँ। क्योंकि वे हैंग भाई वे तो ताकतवर हता, जको वे तो परा गिया। हाँ। ने ओ बापड़ो भूंडो होतो जो वो वटी लारे रियो। हाँ। हमें वणे मन में होची रे, हमें इयो करतो करतो अब भूखे परा मरण का मौत परी आवे की। हाँ। इयो विचार करतो करतो आयो शेर जंगल थी बारे थोड़कू। हाँ। के जतरे तो हमें धकिया हियाळ जी। हाँ। हमें हियाळ ने देखियो शेर। के राजी नी। राजी हुयो के बीजो शिकार हाथी नी आवे तो के अन्नी परो दुबोसो आऊं। हाँ। हमें हियाळ ने लीधो घेरा रे में। हाँ। घेरा में लीधो हियाळ ने, हियाळ जोड़िया बी हाथ। अरे के मामोसा थे ओ कां करो रिया, मूं तो थारे भोणेजो हूं, थे मने कीकर मारो रिया? हाँ। अरे के भोणेजो नोणेजो भूखे मरता रो मारो हा निकले रियो, मने तो कोई दा नी आयो, मूं तो थने आज खाऊं। हाँ। तो के मने नी खाणो, मूं तो अतको ही सूं के मने खो जे थारे कई पेट भरीजी। अरे के भरीजनो वे तो भरीजी, नी वे तो थोड़े भूख तो शांत वई। हाँ। अरे के मूं थारे के भोजन री व्यवस्था भी करूं, थे मने जीवतो छोड़ता वो तो। हाँ। तो के भोजन री व्यवस्था करी परी गाऊं, नी कीधी तो? तो के मने परो खाजो थे। हाँ। तो के ठीक है, जा, मारे लेना, मूं वटीज बैठो। हाँ। हमें वो शेर तो वटीज बैठो। वण केलड़ा रे ओले वळे। ठीक है, केलड़ा रे ओले वळे हेठा बो। हमें वो केलड़ा रे ओले वळे बैठो शेर। शेर तो केलड़ा रे ओले वळे बैठो ने हमें हियाळ विचार करतो करतो वटा थी निकलियो। हियाळ कियो रे, आज तो वटा छूटी ने आई रा। हमें, हाँ, शिकार नी लादू तो आपणे तो जीवता छोड़े कोनी। हमें बारे वटे गाम धई ने ढळियो हियाळ। गाम धई ने ढळियो ने देखियो वटे गधा ने। गधो सरतो तो कचरा ढिगला माथे। देखियो, ओ हो हो हो, अरे मामोसा, बड़ोसा, थे अटे कां करो के? तो के भाई, मूं तो गधो हूँ, सरूं रियो। तो के थे अटे कां ने सरो के, गाम रे गले? तो के कटे सरो? तो के बटे जंगल में हालो, के बटे मस्त मस्त सारो ने बीजो हुए। के हाँ, हाँ, के बटे तो मूं नी आऊं। के क्यों? के बटे तो शेर ने बीजा ने सीतरा ने बीजा घणा रे, बटे तो माऊं नी बीजी। अरे के थे हालो परा, होरा वो, बटे सरवा ने घणो, बटे कई प्रकार रा जनावर बटे सरवा आवे। ने थे वणा भेळा सरजो न पीवा ने घणो ही, ने सरवा ने घणो ही। जो के थे एक हारू हालो तो खरा। तो के बटे तो भैया शेर रे, थने कतरी वाल कियो? अरे के शेर ने हेर, मैं तो कदी नवाड़िया था शेरों ने के। हमें बटे तो राज आपरो हाले के। हियाळ जी की जंगल में राज तो मूं करूं। के कां बात करे के, हाँ। तो शेर बीजा नी है? हाँ, के शेर तो के नाटा है। के नाटा परा के आऊं। तो के मूं परो आऊं। तो के हालो। हमें धके धके हाले हियाळियो, ने लारे लारे हाले गधो। हमें बातों करता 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 केलड़ा थी थोड़का अलगे रिया। हाँ। थोड़का अलगे रिया जरे हमें काव कियो? हियाळिये काव कियो? हाँ। के लो मामोसा थे धके धके हालो, मूं थारे लारे लारे हालो। हाँ। के कहूँ भाई, हमें शेर बारे निकले, वण केलड़ा लारा जो होरो पकड़े गधा। होरो पकड़ी झट। आ जको हमें हियाळियो लारे रियो। हाँ। हियाळियो लारे रियो, के निकलियो वटा थी शेर। हाँ। शेर निकलियो जको झड़प घाली जाड़ी जाड़ी ठोकी, गधे तो लात जको शेर जी तो ऊंडो। हमें शेर पड़ियो ऊंडो ठोकी एक हियाळिया लात, हियाळी पड़ियो बाटो। हाँ। हमें हियाळी बाटो पड़ियो, शेरी बाटो पड़ियो, गधो तो वटा थूकी मुंडिया जको दे गाम भळतो। हाँ। वणे गधे मन में होची रे शेर तो ने काव केने ने हियाळी तो मारे में सल कीधो, वो तो दीकरो मने मरावणो सावे के। हाँ। हमें कियो के हमें शेर पड़ियो वणे हियाळ रे लारे। हाँ। के हमें वो तो थारा बाप नाटो गधो तो। हमें मूं तो थने खाऊं। अरे के थे ढबो तो खरा, मूं पासो लेने आऊं। थे हावळ के, था हावळ निशाणो लगाइयो कोनी थे। हाँ। हावळ लगावणो सही थाने निशाणो। हाँ। तो के इयां को, तो के हमके लेना, हमके के मूं थारे ताके बो जो हमके ठाया माथे निशाणो करो, मतलब झड़प घालूं मूं। सीधी ने गला रे में झड़प घालूं। हाँ। तो हमके थूं पासो लेना पोंतरा वेन जा। हाँ। हमके मूं थारे जीवतो नी जावा दूं। के पक्को? के पक्को। हमें पहल के तो वळी तो केलड़ा रे लाइन, हमके वळी होंगे केलड़ा रे जाला रे में। हाँ। हमें जाला रे में वळे बैठो। हाँ। हमें हियाळ पासो नाटो लारे लारे, गधा रे। हमें वटे जान पक, ए लोग जा रे, मामा सा दौड़ो किया हो? हाँ। अरे के थू तो मने मरावा हारू करे के। हाँ, थू कहन के मारो राज हाले ने वटे शेर है ही कोनी। हाँ। अरे के मैं शेर कदी नवाड़िया था। तो वो कां है? वो तो के बूढ़ो शेर एक आधो रियो तो जरे, वो तो बैठो ही सी। ये जी बैठो। हाँ, वो तो के बूढ़ो शेर है। वणती थे का भड़की जो के। वो तो वैसे भी 2-3 दाड़ा मरवा वालो जरे, हाँ। वणु नहीं हलावणो के जरे के वो जंगल में रियो है। जरे बैठो। इयो के, हाँ, हालो थे पासा। हमें पासो घालियो ही वण गधा ने धके। हमें गधा ने घालियो धके जको हमें पासो लेन आया। हमें पासो लेन आयो बरोबर, केलड़ा रे आड़े पड़े आयो ने शेर निकलियो मांयती जको घाली झड़प जको गधा ने मारियो। हाँ। हमें गधा ने मारे करे, हमें भाई शेर कियो, हाँ, कि भाई हियाल जी को, थूं कने नगे राख। हाँ। नगे राख ने इने कठे कोई इने हाडियो के बीजो कोई इने सांस नी देणी चाहिए। हाँ। अने कोई टच नी वेणो चाहिए। हाँ। मूं आऊं रियो झीलेन। हाँ। क्योंकि मारो नियम है कि मूं झीलिया टाळ भोजन नी करतो। हाँ। तो मूं झीलेन आऊं, थूं नगे राख के। तो के हो। हाँ। हमें शेर तो गियो झीलवा। हाँ। हमें हियाळ विचार कीधो री। हाँ। ओ मामोसा पासो आवी। ए तो अने खाए फटो करे, मने तो के हाडको ई दे कोनी। हाँ। हमें शेर अने हियाळिये विचार कीधो री, कनो नाख नाख परो खाणा, ठा पड़े कोनी मामोसा। हाँ। हमें वो शेर तो गियो झीलवा ने हियाळियो गधा रो नाख नाख परो खादो। परो खादो। हमें नाख नाख खादो ने के शेर आयो पास। हाँ। झील। हमें शेर ओळे दोळे फरे ने भाळियो के भाई कठी टच तो नी वियोड़ो। हाँ। भाळियो, नाक माथे मीट पड़ी शेर। हाँ। अरे भाई, हियाळिया के हो। अरे भाई, मैं तने नगे राखवा रो कियो तो। हाँ। ओ बाळो अने नाक कठे की? हाँ। आय, हमें मूं भोजन नी करूं। हाँ। के कियो? तो के नाक कठे? अरे के मामोसा, थे क्यों देण करो हो? हाँ। अने तो नाक हतो ही कोनी। अरे के नाक तो नी हतो, अरे के नाक हतो के? अरे के नी हतो। हाँ। हियाळियो कियो के अगर नाक वेतो तो ओ अठे पासो कां लेवा आवतो? अने ठा तो। अने ठा तो। अगर वो नाक रो धणी वेतो तो एक हारू ठोकर लागे पूठी, वण रस्ते मनक कदी नी आवे। हाँ। जको नाक वाळो मनक वे नी, एक हारू ठोकर भी लागे नी, वण रस्ते कदी मनक पासो नी जाए। पासो नी। बगैर नाक रो वे की, तो वो बार बार ठोकर खावा वण रस्ते जाई। हाँ। तो देखो सा, आ चुटकुलो थाने अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने जको सब्सक्राइब करजो, और भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो। और एड़ा वीडियो देखवा रे वास्ते वो का के जी, लाल बटन के घंटी वाळो के वो ही दबावजो परो, मने तो ध्यान पड़े है कोनी। धन्यवाद सा।